जोहार, नमस्कार। नागपुरी गोड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही, हमके लागेले कुशल मंगल हो गए। तो चलो, आज एगो फिर से गीत पे चर्चा करीला और वो गीत है बियाह राकर गीत है। चूँकि देवठान बीच वीक है तो बियाह राकर गीत अब और धरत है। नया शादी ब्याह कर सीजन आवत है और संगे संग डमकच राग कर गीत भी अब बहुत आय में चली। तो नागपुरी कर बियाह गीत ये हमर किताब है और नागपुरी कर बियाह गीत हमर किताब है। एकर में बहुत सारा राग मन देवल है। तिकरे से एक लगन पान से संबंधित गीत है, जे खासकर लगन पान के बेरा में गावे ना। और जनरली गीत के में देखल जाए तो गीत में नहीं हमरे देखी ला कि पूरा ब्याह कर जे स्वरूप है सेकर चर्चा करल जाए। ब्याह कर ओर से लेके ब्याह कर अंत तक, विदाई तक कर एक एक गीत में पूरा चर्चा है। और ये बहुत खास विशेषता है ई नागपुरी लोकगीत में, जे ब्याह कर पूरा गीत है, पूरा चर्चा है। अगर हम थोड़ा सी कर विश्लेषण करब तो देखब कि जैसे 5 बीरा पान 25 नारियल, देश देश याहोरी की न्योता खियाल, या न्योता देवेल कर बात है। न्योता देवे कर बात है कि पहले पान सुपारी से, अरवा चाउर से न्योता देवल जात रहे और पहले सबसे पहले ब्याह में न्योता देवल जाएला। ओकर बाद बारात जाए ना, तो बारात जाए ना तो कै सै, कितना सौ हाथी आवत है, कै सै सवार और उसमें कितना लोग सवार हैं, कितने लोग उसमें सवार होकर आ रहे हैं, कितना हाथी है। और कए भैया राम आवे तिलक लगाए, तिलक लगाए। आगे बढ़ीला तो बारात कर हो गलक, न्योता हो गलक, बारात हो गलक। अब आवत है कहते तो 10 सै हाथी, 10 सै मतलब 10 सौ हाथी आवत है और 20 सौ सवार हैं। सवार कितने हैं? 20 सै है, 20 सै सवार हैं, मतलब 20 सौ सवार हैं कर में। संगे संग आगे भी है। आगे बारात आए गए, अब मड़वा गाड़े कर बात होत है तो गाय के गोबर ही अंगना लिपावल, कि गाय के गोबर से अंगना लिपायल। याहो रिखी गजमती चौखा पुराए। चौखा पुराए ना, जैसे देवठान में खन पुरालें या हमरे उके जगाए के सकीला या चौका पुराए जे अरवा चाउर जे अरिपन है सेकर से। और फिर श्री वृंदावन से एक खम्भा मंगाल, वन से खम्भा मंगाल गेलक, मतलब मड़वा खूटा मंगाल गेलक और पान पत्ते मड़वा छराल जाथे, सेकर चर्चा है। संगे संगे सवर्ण कला से सोना कर कलश बैठाल जाए है और अब पूजा विधान शुरू हुआ थे और फिर दिया भी बार दिलें, मड़वा गड़ालक, दिया बराए गेलक। आगे कहत है, आगे गीत में देखो चर्चा कितना सुंदर पूरा गीत में। नान्ही नान्ही धेन केरा लावा भुंजाए, मड़वा गड़ाएला, आगे बढ़ते जाएला और बहुत सारा नहीं गया, लेकिन बीच बीच के उठाए के नान्ही नान्ही धान से, नया नया धान से, छोटा छोटा धान से लवा भुंजात है और भौरी भूलत है। जे बियाह हुआ थे, भौरी भूले, जे सात बर सात भेदी भूलत हैं। और फिर आंधी बैठाए है, जे आंधी पानी होवेला सेकर चर्चा है। संगे संगे बारात अलग तो जे बर पक्ष है खुशी मनाते, कन्या पक्ष है से आँख से लोर बहाते, कांदत है, सेकर चर्चा है। संगे संगे अब विदाई कर भी बात है कि कहे सीता मन भावे माई के बाद, सीता मन भावे सहोदर भाई। माए बाप कर, भाई कर बात की याद करत है कन्या। और आगे भी कर चर्चा है, नहीं मोके मन भावे भाई कर बात, नहीं मोके मन भावे सोहदर भाई। बहन के कितना दुख हुआ से सेकर चर्चा है। आपन दुख जे है कहल भी नहीं जाते, जो उनके दुख हुआ थे से कि वो कहे नहीं पा रहे थे और माए बाप जे निर्जल हैं, उपासे हैं, से के देखल भी नहीं जाते, इतना दुख कर प्रवृत्ति में आ जाए। और फिर जब विदा हुआ थे तो एक टूक अताल देखा थे, एक टूक पताल, आकाश पताल देखा थे और एक बटे ऋषि कर द्वार, घर कर द्वार देखा थे कि हमर घर कने छूटा थे और बेटी कर विदा हुआ थे। तो चलो, इकर में थोड़ा सा राग हमरे देवी ला और के अपने मन के कैसन लागी जरूर बताओ। तो चलो फिर यह लगे वीडियो हमरे बनाते रहो, आते रही और गीत के रूप में ब्याह गीत कैसन लागी अपने मन जरूर कमेंट करवाएं और अपने मन भी कैसे अपने अपने मन का क्षेत्र में कैसन गावे नहीं के भी बतावें। अलग अलग समुदाय में अलग अलग तरह से प्रचलित हुई, क्षेत्र विशेष पे अलग अलग प्रचलित है, लेकिन हम इनकर क्षेत्र में, हमरे कर क्षेत्र में इसन प्रचलित है तो के हम बताती। ही 5 बीरा पान 25 नारियल, देश देश या रिखी नेवता खियाल। ही राम जी के आसन है रिखी के दुआर, ही राम जी के आसन है रिखी के दुआर। 5 बीरा पान 25 नारियर, देश देश या रिखी नेवता खियाल। ही राम जी के आसन है रिखी के दुआर। कय सये हाथी आवे कय सय सवार, कय भैया राम आवे तिलका लगाए। राम जी के आसन है रिखी के दुआर। 10 सये हाथी आवे 20 सय सवार, 5 भैया राम आवे तिलका लगाए। राम जी के आसन है रिखी के दुआर। गाय के गोबर ही अंगना लिपाल, या रिखी गजमती चौखा पुराल। राम जी के आसन है रिखी के दुआर। श्री वृंदावन सये खांभा मंगाल, या रिखी पान पत्रे मांडवे छराल। राम जी के आसन है रिखी के दुआर। सवर्ण कलश लये फूर हर धराल, या रिखी मानिक के दीप बराल। राम जी के आसन है रिखी के दुआर। नानी नानी धान केरा लावा रे भूंजाल, या रिखी राम सीता भंवरी भूलाल। राम जी के आसन है रिखी के दुआर। आंधी बैठावे जनक रामक धियावा, या रिखी मतियाही आंजरी धराल। राम जी के आसन है रिखी के दुआर। मड़वे ओठंगी राम कचरल पान, जांघिए ओठंग सीता नैन बहलोर। राम जी के आसन है रिख के दुआर। कहे सीता मन भाव माई के बात, कहे सिया मन भाव सोहदर भाई। राम जी के आसन है रिख के दुआर। नहीं मोके मन भावे माई के बात, नहीं मोके मन भावे सोहदर भाई। राम जी के आसन है रिख के दुआर। आपना दुख सुख कहलो नहीं जाय, निर्जल माय बाप तेजलो निजाय। राम जी के आसन है रिखि के दुआर। एक टुकिया ताल गेला, एक टुक पाताल, याहो रिखी एक टुक रिखी के दुआर। राम जी के आसन है रिखी के दुआर, राम जी के आसन है रिखी के दुआर। तो ई बियाह कर गीत है, जेकर में बियाह कर शुरू से लेके आखिर तक कर चर्चा ई गीत में है। तो नागपुरी में इस तरह कर बियाह कर गीत बहुत देखे के लिए मिलेला और नागपुरी समाज में खास करके जे सदान समुदाय है सेकर में बियाह कर अवसर में जे गीत गावल जाए, सेकर में राम सीता शिव पार्वती कर प्रमुख रूप से आधार मान के गीत गावे कर प्रचलन है। तो आपने मन के वीडियो कैसन लागलक जरूर कमेंट करके बताओ। यही लके नया नया विषय पर नया नया वीडियो लानते रहब। आपने मन कर बहुत सुंदर प्यार मिलत है, लके प्यार देते रहो। और हमारे चैनल में अगर नया है तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो। हमार अगर फेसबुक में ही तो फॉलो कर सकीला, इंस्टाग्राम में ही तो भी जुड़ सकीला हमारे साथे, नागपुरी गोइठ नाम से है। तो लगातार हमारे वीडियो आते लानते आवत ही। अगर आपने मन जगन कोई ऐसा पारंपरिक गीत जे है जे विलुप्त होए कर कगार में है तो हमके अपने मने व्हाट्सअप कर सके ना, मैसेज कर सके ना। व्हाट्सअप नंबर हमार बहुत जगह उपलब्ध है, यूट्यूब में है, फेसबुक में है, और नहीं हुई तो मैसेज भी अपने मन मैसेंजर में कर सके ना, जेके हमरे फिर वीडियो के माध्यम से अपने मन के सामने लाने कर प्रयास करब और अपने मन के संदर्भ रूप में नाम भी देव। तो अपने मन की वीडियो कैसन लागलक जरूर बताओ। और अपने मन बटे का आजकल जे ब्याह कर जे पारंपरिक नेग मन है से होवेला कि नहीं होवेला। और हमार जे किताब है नागपुरी कर विवाह गीत, ये नागपुरी कर विवाह गीत एक तरह से कह सकेला कि ब्याह कर जितना भी नेग हमरे कर नागपुरी समाज में प्रचलित है सेकर सब में चर्चा करल है। और लगभग 55-56 तरह कर जे नेग नियम है सदान समुदाय में हर एक नेग कर देवल है, विवरण देवल है, संगे संग गीत भी है और उकर राग भी लाने कर कोशिश करी। तो से चलते हम प्रयास करती कि जो पारंपरिक चीज़ मन है से के सामने लाने कर। आपने मन के कैसन लागी जरूर बताओ। तब तक लागिन अपने कर संगी विदा मांगती। जोहार, नमस्कार, जय हिंद।